अच्छा, चार पेटी देसी, चार पेटी देसी कुकर होगे 50,000, इंग्लिश करके 40। मिठाई, ओकर कतना बच गे मिठाई के? 4540 रुपये मिठाई वाले के। साड़ी, दो बंडल साड़ी के। 7, 8, 9,000। बचिस कतना हे? अच्छा, ठीक। तभो ले खर्चा पानी करके चुनाव में सरपंच पद के 5 लाख खर्चा होगे। अब 5 लाख में 85,000 रुपया वसूल होय हे अउ 4.5 लाख रुपया ला कइसे ढंग के वसूल करना हे? खैर, गांव वाले मन बर काकरो बर कमी नइ करे। सब चीज, साड़ी कहिबे, मिठाई कहिबे, दारू कहिबे, अबाज खवाय पियाहूं जी, लेकिन पइसा 4.5 लाख ला वसूली कहाँ करहूं? चल, मोला का करना हे, अब तो 5 साल के लिए सरपंच बन गे हंव। एक गांवे वाले मन से वसूली करना हे, फिर ठसन से ऐश के जिंदगी पानी करहूं। गांवे वाले मन काकर कर जाही? लोन देना, लोन निकालना, राशन कार्ड बनवाना, भूमि बर जमीन, आवास बर जमीन बर पइसा कौड़ी निकाले के सब लेखा जोखा मोर मार्फत से होही ना। चल। ये ढोल ढोल हा तो अब जीते ला, जीत गे, बन गे सरपंच। अउ मोला कहे रहिसे भाई कि जब जीतिहौं सूरदास, त तोर आवास के मैं पहिली लहौं। अउ अभी ले पता नहीं, मैं डारेंव त डारेंव, पूरा अपन घर भर के लेकर पिचकल को मैं डलवाएंव जी। हैं? चल तो मोको ओकर घरे जाए ल परही का? हैं? देखव कइसे अभी ले नहीं आथे मोर आवास ह। जाए बिना तो नहीं बनही लगत हे। हाँ, वो धीरे बानी मैं चलंव ओकर घर, तभे बनही। ए सरपंच ह बोले रहिस हवय कि जीतहूं त तोला आंगनबाड़ी के मैडम बनवा दूहूं कहिके। अउ अतका दिन ले हो गए, फार्म ल भरे हंव, अभी तक ले मोर नावेच नइ आए हे। पता नहीं का करत हे, कइसे करत हे, तेन ल समझे म नइ आत हवय। जात हंव ओखरे तीरा। सरपंच साहेब। अरे कोन हे? मैं सूरदास हूँ जी। अरे आओ, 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 आओ। आओ। आओ, आओ। हाँ। धीरे से आओ, धीरे, धीरे लगा के आओ। धीरे। आओ। हाँ। अउ सूरदास जी, हाँ, हाँ, हाँ। सब बढ़िया, बढ़िया? सब बढ़िया का। अउ कइसे ढंग के आना होइस आप मन के जी? अब कहे रहा सरपंच साहब, हाँ, हाँ। मैं जीत जहां त तोर आवास पहिली लहां कहिके। हाँ, हाँ, है ना? हाँ। तो भाई अब 5-5 महीना होगे जी, नहीं आथे, तो मैं सोचे जा थोड़ा सरपंच लंग पूछ परख कर लंव भाई, काहे नहीं आथे। महूं वोट दिए रहे, मोर घर भर के सब आपे मन ला दिए रहिसे। हाँ, वो तो जाने बर जानत हूँ। हाँ। आपके आवास वाले बोलत हे ना? हाँ, हाँ, हाँ। वो कुछ खामी वामी हो जाथे ना, तो बाबू भैया ऊपर से पैसा आथे, हाँ, ओकर बाद में हमर मन का जो भी कागजात हे, पेश करथन हमन ह। हाँ। तो वो का हे, ऊपर जो साहब, बड़े-बड़े जो अधिकारी मन हे ना, हाँ। डायरेक्ट सरपंच कर नहीं भेजे। अच्छा। एक दूसरा से सब बंधे बंधे रहिथे। हाँ, त हाँ, हाँ। ओकर बर तो ते जानत हस सूरदास जी, ओकर बर कुछ ना थोड़ा पैसा कौड़ी कुछ घूस। मतलब हाँ। साहब अधिकारी मन ला। हाँ, हाँ। अब हमन ला का हे भैया, गांव रहना हे, चार से मिलजुल के रहना बसना हे, है ना? तो मैं का हे, पैसा कौड़ी कुछ प्रॉब्लम आ जाथे। हाँ, अब बर कुछ छूट नहीं रहे जी। अरे, ओमन छोड़े नहीं, नियाव सब पर एक बराबर होथे, त एकर कारण ओमन दाब के रख देथे। अउ जे ह ना पैसा कौड़ी देथे ना, हाँ। ओकर फाइल ला दम से आवास के प्रमाण पत्र भेज देथे। ए ना, ठीक नहीं है सरपंच साहब। नहीं, ये चीज गलत है ना, वो चीज हमू लगत है। ना, अंधरा करना मन के मन ना, हाँ। नहीं पूरे जी। तो 5000 रुपया हाँ। दे लगही भाई, तो कल आ जाही तो कागज है, पैसा हाँ। वाला देत रहो, काली जुआर देखो 5000 देख लो, तो दे देव ना आप मन ह। हाँ, हाँ, ये दे देवत हूँ। ये लो, देखा तो हाँ। कतना है? 5000 है भाई। अच्छा, रुक जा। हाँ, 5000 है। हाँ, अब एला ना, हाँ। सामने पेश करहूँ नहीं, हाँ। ओकर बाप ला भेजना पड़ही। नहीं। आवास के जो भी कागजात है तेला चिंता मत कर सूरदास जी, तोर काम सफल हो जाही। अरे, बताओ तो भाई, सूरदास से नींद नहीं दिखाई से। हाँ, मैं 5000 दिस हे भाई, गरीब आदमी बेचारा, हाल लेना, हाल खाना है, ऐसे करके। ले चलो, ठीक है तब। ले, हम घर तरफ निकल। अब आ जाए मत छोड़ू। हाँ, हाँ, नहीं छोड़ू। आते जात रहू। हाँ, हाँ। मोर रहत ले का टेंशन है गाँव में जी? बिल्कुल। अरे, मैं गाँव के विकास करना सरपंच के हक होथे। बिल्कुल। तभे तो अभी तुहर मन के जो कागजात जाही, ते सबके बनवाहूँ सहमति से, जभे अगले चुनाव बर फिर मोहिच ला चुनहूँ जी। बिल्कुल, बिल्कुल जी। है ना भाई? बिल्कुल। ले चल, ठीक ले, हाँ, हाँ। ले चल, चल, चल। हाँ। चलो सूरदास। सरपंच साहब। अरे कौन? अंदर आ जाओ का? आ जाओ, आ जाओ, आ जाओ। आ, आ, बैठो, बैठो। ये आप मन हा कैसे ढंग के आए हो, आप मन? ऐसे ढंग के आए हो, तैं हा कहे रहे हस। हाँ। जीते से पहली। हाँ, हाँ। जतका भी योजना निकलही ऊपर डहर ले, हाँ, हाँ। त हमर मोहल्ला के, आने मोहल्ला के तो छोड़, हमर मोहल्ला के औरत मन ला सब चीज में मैं हा उमन ला लाभ दहम, ऐसे कि बोले रहे? हाँ, बोले रहे हो भाई, मैं बोले रहे हो। अतका दिन हो गे जीते हस, उही समय में आंगनबाड़ी के मैडम बर फारम भरे हंव मैं हा। हाँ। आज तक ले पास नहीं होए मोर फारम ला। अच्छा, और यहाँ तक कि मैं 3000 पैसा तको दिए रहे हंव। अब बात ऐसे ढंग के, वो आंगनबाड़ी वाले जो बोलत ना योजना ला छत्तीसगढ़ के, हाँ। ओमे का हे, बड़े बड़े साहब अधिकारी मन डायरेक्ट ना मोर कर पैसा कौड़ी है नहीं आए, या कोई कागजात है जो आंगनबाड़ी के है ना, जो कागजात डायरेक्ट नहीं आए, ओमे बड़े बड़े अधिकारी साहब मन ते समझदार है, सबसे घूस चढ़ाए लगथे ना। अरे, तो मैं तो 3000 दे डरे हंव गा पहली के। अरे, तो ते 3000 कहिथस, एक बार तो नौकरी लग के आंगनबाड़ी में तो मरते दम तक के रही, 3000 में काम नहीं चले नोनी। साहब अधिकारी मन ला गिरे से गिरे हालत में 10-12 हजार जब तक ते घूस नहीं देबे ना, तो आंगनबाड़ी के कागज ला मन दबा देथे। वो मन मोर कर भेजे तबे तो मैं दूं भाई। अच्छा, घूस दिए लगी। घूस साहब अधिकारी मन ला, ये पैसा मान लो देत हो ना, ओला मैं नहीं खाऊं। मैं तो ईमानदारी के साथ में काम करत हूँ, और ईमानदारी के साथ में काम करहूँ, तभी तो आगामी चुनाव बर मोहिच ला जिताहूँ ना, हैं? और गांव के विकास करना सरपंच के हाथ। देख सरपंच, मैं का कहत हूँ, 10,000 मैं अभी तोला देत हूँ। हाँ, हाँ, हैं? हाँ। लेकिन तैं मोर फार्म ला पास करवा देबे, हाँ। टेंशन करे कोई बात ही नहीं है। 10,000 दे, चट मंगनी पट बिहाव, काली जुवार तोर कागज आ जाही आंगनबाड़ी के। गिन लो, गिन लो बराबर। ये दे, पूरा 10,000 हवय। तोरा गिन ले तो भई, आमने सामने में गिन ले, हाँ। पैसा कौड़ी के लेन देन वाले मामला में हाँ। साफ सुथरा। हाँ, ये 10,000। 10,000। अब तोर जो कागज बोलत हस नहीं, हाँ। आंगनबाड़ी वाले, हाँ। आर्डर तो देखत रह, 2 दिन के अंदर नहीं आही नहीं, तो मैं पद ला छोड़ दूँ, इस्तीफा दे दूँ। तो जानत हस, महूँ गरीब आदमी हूँ। हाँ, हाँ, सही बात है। कर करके जोरे हंव पैसा, हाँ। वो दरी 3000 दिए रहे, मोर घर में एको रुपया नहीं रहिस। नहीं, सही बात है। एक हाथ मोर नौकरी ह लग जाए रे, ऐसे कि हाँ, हाँ, और दरी 10,000 देवत हंव साहब, लेकिन ते देख लेबे। आपके काम सफल हो जाए, चिंता करे वाले कोई बात ही नहीं है। हाँ। कहत लगे ढोल ढोल सरपंच। ले तो मैं निसफिकिर होके मैं जात हूँ। अब चाय वाय थोड़ा पी लेते हैं। नहीं लागे चाय वाय। वो का है, वो चाय बनाई है जो मैडम है ना, तो ससुराल चल दे है, वहाँ थोड़ा पूजा पाठ है, अच्छा। है ना, घर में मैं चले जाऊँ तो ए डाहन के सब गाँव ला हाँ। देखभाल करना मोर जवाबदारी हो जाथे। कोन मरत हे, कोन सरत हे, काकर घर का विपत्ति हे। हमन बने सरपंच पाहन गा, एक टाइम उपलब्ध रहिथस। है नहीं भाई, एकदम बेफिक्र बिंदास। ले चल, मैं जात हूँ, हाँ। तैं हा ध्यान दिए रही। बिल्कुल, बिल्कुल भाई, हाँ, आवत जावत रहूँगा इसमें, हाँ, घूमे फिरे बर। चल रे दादा, 10,000 तो ले डरेंव, पाँच होती 15 हो गए। अब यहीं से रोलिंग मोर बढ़त हे। अब देख मैं ये घर ला तोड़वाहूँ साले ला, ज्यादा नहीं तो दू चार मंजिल ते एक करबेच करहूँ। चल, राशन कार्ड ला इतना दिन हो गए हवय, आज बनवाहूँ काली बनवाहूँ कहिके, सरपंच झूठ बोल बोल के रखथे। एती बर मोर आदमी कछु ध्यानेच नहीं देवय। जा, महीच आज बात करंव मैं आज। भैया, ए सरपंच भैया। अरे कोन हे? आओ अंदर तरफ आओ, आओ, आओ। हाँ, हवा का ना? आओ, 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 बैठो, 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 बैठो। ये कैसे ढंग के आप मन के आना होइस हे? कैसे ढंग के कहिथस, हमर घर के तो काम बुता तो बिजी हवय। हाँ, हाँ, तो हाँ। ये राशन कार्ड बर कैसे हमर मन के बनाबे नहीं करत हवा? नहीं, मैं कागज भेज डाले हंव, जो आप मन ला पहली घांव देव ना, तो वहां से अधिकारी से फोन आइस, वो फाइल हे जो राशन कार्ड वाले, वो दब गे हे। तो हमर ले पाछू शादी होय, तिकर मन के बन गे हे। हैं? अब हमर कैसे नहीं बने हे? अब भैया आत हे, अब मैं बना बना के, जैसे राशन कार्ड आ जी, कोई मोर हाथ के बात तो नो हे। जब तक सामने तरफ से कागजात में आपके नाम नहीं आही राशन कार्ड के फाइल में, मैं एकाएक कैसे कर डुप्लीकेट बना के थोड़े दे दूंगा, है ना? तो आप जो राशन कार्ड के जो सूची दे रहे हो ना, प्रतिलिपि, वो फाइल में अंदर दब गे हे। तो लोग खोजे ढूंढे बर एक दू झन साहब ह बोलिस, एक दू झन चपरासी कर खोजवाहूँ, तो चपरासी जैसे खोजी वोजी फाइल हे ना, तब वो दिही तो ऊपर मन बर कुछ ज्यादा नहीं तो 2-3 हजार रुपया। और ठीक है, तो जल्दी करवा। हाँ, मैं बैठा हूँ ना। अब गांव के कहात लगे ढोल ढोल सरपंच, मैं काकरो 1 रुपया नहीं खाऊं। गांव के मोला का करना है, विकास करना है, है ना? समझ के सब सेलर के नाम ला ऊंचा करना है, हाई लेवल में लेना है, है ना? सब काम करूँ तो 3000 रुपया वो फाइल दब गे ना एकर बर। अच्छा। 3000 मात्र, तब हो जाए आपके काम सफल। ज्यादा मत दो, 3000 वो फाइल के वजह से। हाँ। ये दे, देखा। हाँ, 3000 है ना? हाँ, हाँ। गिन ले तो, पैसा कौड़ी का मामला है। ठीक है। हाँ, 3000 है। आ जाही, काली जुआर आ जाही। हाँ, ठीक है तो। हाँ, ले चलो। ठीक है तो। चाय वाय पी लो। नहीं, नहीं लागे, नहीं लागे, बहुत गर्मी है। पी लो ना, कोई ठंडा वंडा पी लो ना। नहीं, नहीं लागे, नहीं। ले चलो, ठीक है ना? हाँ। हाँ। चल रे दादा, पैसा तब धीर लगा के वसूली हो जात हे। साले लेखा झन मिलती ते लेबर कुली मकान ला तोड़वा के थोड़ा नेव अलग ढंग से। हाँ, अभी कोई बनाहूँ तत्काल मकान ला, त ये गांव वाले मन जलन मर जही। आए, थोड़ा पैसा ला दबा दबा के, दबा दबा के अलमारी पली ठूस के भर लेथों। अउ अभी हाड़ हूँ कोई मकान बनाहूँ, चार के नजर में आ जाहूँ, गिनती आ जाहूँ, ये ढोल ढोल है। चल दादा। का हाल चाल गा, सुरदास भैया? ए, मोनी नोनी, आव, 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 बैठ। का हाल चाल? अरे, का हाल चाल हो? ये सरपंच बने हे, साले हे, 5-5 हजार मैं दे डारे हंव तोर आवास ला लाहूं कहिके। अब ये दे 2 दिन बाद आ जाए कथे, 5 महीना हो गए नहीं आए हो। तो 5000 भेज गा। हाँ। मैं हा शुरू फार्म भरे हंव, वो आंगनबाड़ी के मैडम के। हाँ, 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 हाँ। शुरू फार्म भरे हंव त 3000 दिए हंव। हाँ। अउ दोबारा फेर वो दिन बोले गे रहंव, 10,000 दे के आए हंव भैया मैं हा गा। तोरो नहीं आए? नहीं आए हे अभी तक ले। देख ना का करबे परेशानी, गरीब मन ला वो लूट डरत हवे गा। ए ना नोनी, गरीब के खाए, अंधरा कनवा खाए, तोर असन गरीब माई लोगन के खाए, ओकर नहीं पुराय, देखबे। त नहीं पुराय। ओकर छांदी टोर के ले जाए कोनो। ले जाए, त। हाँ। बैठ, बैठ। का करबे बहिनी, बैठ तो। बैठ तो हूँ। कहाँ तो चल, सरपंच घर जाते हो। काय तोला का दिक्कत? राशन कार्ड के बनवाए बर जब ले जीते तब ले अभी तक नहीं आए दादा। हमारे अभी गे रहे अभी बीच में, तो 3000 पैसा ले लिसे, 2 दिन में, हाँ, ऐसे कह के। अब कैसे भैया, पैसा खाए बर बने हे का गा सरपंच हे? अरे, सब गाँव के ला किरुआ परे हे सरपंच का, अइसने हे तो ये लूट लूट के खाथे सब जनता ला। का? आए, खर्चा करके ला, वसूलत हे खर्चा ला अपन। अब मैं सुने हवे 3 लाख में सेकंड हैंड कार ले घलक। आए? हाँ। कोई हमरे पैसा के समझ के अब ले बता, अभी अभी सरपंच बने 5 महीना नहीं होए ठीक से, अब कहाँ ले ओते कन पैसा आगे सेकंड हैंड कार ले डरिस हो? ये सब न नोनी घूस के हमरे अंधरा कनवा तुहरे असन गरीब मन के खा खा के वो कार लेथे। ये भोगही एक दिन। चल तो भैया जाथन सब कोई चल, लेके चल, चल तो चल। दीदी ये चल, जाओ, कैसे नहीं मत काम है। अरे। एक बार बोल भैया। अरे, हमन तो जी। अरे, सुरदास। हाँ, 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 राम, नमस्कार, राम, नमस्कार। आओ, बहिनी मन ला। नमस्ते। वो, कैसे ढंग के आओ? हाँ, मन ऐसे ढंग के आए हवन भैया। हाँ। कि मैं हा तो दिन तोला 10,000 दे के गे हंव 2 महीना पहले। हाँ, देव तो चिल्ला के मत बोलो, धीर लगा के बोलो ना, काय धीर लगा के काय बोलन गा? हमर घर के सबो पैसा लुटा गे। त मोर फार्म हा कब पास होही, तेन ला ते बता दे। 2-3 साल लग जाही कि पूरा जीवन भर हा लग जाही पास होए मा? चिंता मत करो, टाइम लग सकथे, लेकिन वो जो फार्म भरे हो ना, तो ओकर कागजात आ सकथे। त मैं हा मर जहां, त मोर कागजात हा आही, त फिर का मतलब? अरे, तो मैं काय करूं, तुम्हार कोई पैसा कौड़ी खा दे हूं का? सामने अधिकारी हाई फाई, जी हाँ, पास नहीं होते जी, सुरदास, ओकर फाइल मोर कर आही ना, तभे तो मैं तुम्हें हाँ, मन अधिकारी नहीं जानन गा। पैसा हमन तोला देथन, तें हमर गांव के सरपंच हस, तें ह सब कुछ ला जानबे। बता बहिनी। हाँ, 2 दिन में तोला राशन कार्ड बन जी, 2 दिन में कहे, 2 दिन नहीं होइसे, 2-3 महीना हो गए। सरकारी काम काज हा लेट हो सकथे। तो तैं कैसे गारंटी देथा, तो पैसा ला ले ले। तो सामने तरफ के जैसन आदेश आथे सूरदास जी अउ बहिनी, आय, कोई मैं खा के का तोर पैसा का मोला बदनाम हूँ का मैं? हाँ, चले में तो का छोड़ एक काम कर भैया, 3 अउ 10, मोर 13,000 ला तैं वापस कर ले। अरे दे डरे ते पैसा कैसे वापस करूँ? काला दिया? अरे अधिकारी ला, साहब ला। अरे चिंता करे वाले कोई बात नहीं है, तुमन बिल्कुल चिंता मत करो, तुम्हार पैसा नहीं खाऊं। अब मैं हा विश्वास से बोलत हूँ, गारंटी देत हूँ, मात्र 5-5 हजार अउ दे देव, है ना? फिर देख लूँ, अगर नहीं बनाहूँ ना, तेकर मैं इस्तीफा दे दूँ। सुन ना। हाँ? तोला 5,000 अउ दे। अब रहन दे जी, तोर 5-5 हजार वाला हमर से नून खात नहीं बनत हे। अब देखो भाई, हाँ। अब तैं अंधरा कनवा अइसना गरीब गरीब के खाबे, नहीं, नहीं। तो नहीं फलय जी। अरे, हाँ, अब तैं रहे दे। अउ सुन ना गा, जेन 5,000 कहत हस ना, हाँ। तैं जो 10,000 अउ 3,000 दियो ना, उन रख ले। हाँ। खा ले तैं हा। झगड़ा मत करो भाई, झगड़ा मत करो। झगड़ा वाला का बात हे गा? झगड़ा मत करो। के फलबेच नहीं कर। देख लेबे, एक दिन पछताबे। हाँ। ले जा, चल, चल, देख ले। संपत्ति बनाए ना, सबके खा खा के, घूस खा खा के, सब तोर एक दिन निकल जाही। ले, देख लूँ, देख लूँ, देख लूँ। चल यार, फाइल ला सबके अलमारी में रख लेथों। अरे, अलमारी कैसे खुल रहा है? ये तो लॉक करके गे रहेंव। चाबी वाबी सब ओकर मारे चाबी मन हे। हैं? ये दादा, हैं? या बैग मन तिड़ी बिड़ी पड़े हे, सब सामान मन हे। ये दाई, अरे दादा रे! आय, ये भगवान, मैं का करूं दादा? यहाँ ते पूरा सोना चांदी गहना पैसा कौड़ी मन ह सब पार हो गए भगवान। मैं कोन ला पूछों, ते कोन ला का करूं भगवान? आय सोना चांदी गहना मैं दर्शक पब्लिक मन से आय 15 लाख रुपया त अलमारी में रख रहे हों, आय 10 लाख रुपया के सोना चांदी गहना में सब रहिसे, अउ अन्य सामान, तभो ले 30-35 लाख के चोरी हो गए भगवान। मैं का करूं, का नहीं करूं, तैसे लगथे। आय, ये दादा, सब कोई भगवान जानथे, एक दू झन ला पूछ लेथों, खोर गली डहन, मोर तो लुटिया डूब गए भगवान। का करूं, कोन ला पूछूं, काकर घर जाऊं, रहा ले ली, सबसे पहली पुलिस थाना में फोन कर देथों। हेलो। हेलो। हेलो, नमस्कार साहब। नमस्कार जी, नमस्कार। मैं सेलर वाले सरपंच बोला साहब। हाँ, बोला साहब। साहब, मोर घर ले सोना, चांदी, गहना, गुट्ठी, पैसा, कौड़ी सब चोरी हो गए साहब। हाँ, कब हो गए चोरी? यार, रात में होइस होही साहब, मैं अपन काम काज से गांव तरफ गे रहे हों। हाँ। आके देखेंव तो अलमारी से पूरा पैसा, कौड़ी, सोना, चांदी, गहना सब चोरी हो गए साहब। चला नहीं दे, हमन तुरंत आत हन। हाँ साहब। एक बात हे सरपंच जी। हाँ, हाँ साहब। कोनो आत जात कोनो सबूत देखे होही तभे हमन कर सकब कुछु, अउ सबूत नहीं रही भाई तब तक हमन कुछ नहीं कर सकब। नहीं, आप मन पहले आ जाओ साहब। हाँ, आ जाओ साहब। लेवा, लेवा, चला, ये दे, आवत हन। अच्छा, ठीक सर, नमस्कार साहब। नमस्कार, नमस्कार। का हो गे सरपंच जी, कैसे चिल्लात हस? आओ सूरदास। हाँ, हाँ। नमस्कार भाई। नमस्कार, नमस्कार। बहनी नमस्ते। कैसे? मोर तो पूरा लुटिया डूब गे। कैसे जी? अरे का बताऊं बहनी हो, रात कुन मैं काम काज करके घूमे फिरे बर पारा बस्ती में मीटिंग रहिसे तिहां गे रहे हों, उहां ले आके देखे हों अलमारी में जो भी सोना चांदी गहना पैसा कौड़ी रहिसे सब चोरी होगे। काकरो ऊपर शक हे का, कोई डाउट हे का, ऐसे पुलिस थाना रिपोर्ट कर दे हों, जानकारी दे दे हों। हाँ, हाँ। आप मन के नजर में कोई चोर ढोर? देख गा, पहले ये बता, कतेकन के चोरी होए तोर? वो लगभग 30 लाख रुपया के बहिनी। 30 लाख? रुपया 30 लाख। हाँ गा सरपंच, हाँ। तैं हा तो कखरो करा घूस नहीं लेवस, है ना? हाँ। अउ ना ही तैं कोनो डहर कमाए जावस। सरपंच बने से पहली तैं तो गरीब आदमी रहे हवस, त आखिर तैं 30 लाख ला जोरे कहाँ ले रहे? हाँ? ये सब तो काला करम के जो तैं करत रहे ना, सब कोई तीर पैसा लेवत रहे, ओखरे नतीजा हे, समझ गेस ना? ओ दिन बोल सुन ना, हमला पता भी रही ना, तब वो नहीं बता। हाँ, चला भाई। ओए अंधरा कनवा खाए ना, देखा रे, हाँ। हाँ। हाँ, जा। चला, चला, हम देखे रहे, तब वो नहीं बतान भी। ए दादा, का करों रे, मोर तो लुटिया डूब गे रे।